बेरा नी के हो रह्या सै। सही हो गया, ले सूख जाएगी। यो के नाश कर राख्या है? नाश के कर राख्या बेबे, पाणी ओट राख्या सै। पीण के पाणी के कैंपर हैं ये, इनमें पीण का पाणी घलवाया करां। तो फिर धू जाएंगे, न्यू सिर पे क्या चढ़ रही सै? के धू जाएंगे? कितने जरासीम होंगे इस गंदे पाणी में, हैं? तन्ने पत्राळा के नीचे टेक दिया ये कैंपर ठा के नै। एक हफ्ता हो गया रे ना नलके आए, अर पाणी की घूंट कोन दी बेटी। मन्नै और के करया, बारिश आई थी, मन्नै धर दिया, मैं खिंडा के फिर। और दूसरी बन्नो कड़ै है तेरी, पाणी की घूंट कोनी थी घर नै, मंगवा कोन सकै? दूसरी बन्नो घेर में जा रही बेबे। तो घेर में पाछै घाल देवै, जब तन्नै नू बेरा है घर नै पाणी कोनी रह रह्या, तो पहलां पाणी मंगवावै, के तै पीऊं अर किस पाणी तै नहाऊं, नू बता मन्नै। उसके सिर पे क्यां तै चढ़ रही है बेबे? एक गाड्डी दे ही ले रही है, तू लिया पाणी, तेरे पे कोनी आंदा? मैं पाणी ल्याऊंगी? पाणी ल्याण खातर इस घर में कोन घाली मेरे बाप नै, ठीक सै ना? सिर पे ल्याण का ब्योंत ना थारा दोनों सासू बहुआं का, तो एक काम करो, टैंकर मंगा लो पाणी का, वो रितवा दो इस होद में। फ्री ना आवै टैंकर, 800 रुपये लागै उसका, अर जिब आवैगा वो। समुद्र का पाणी मंगा दूं, हैं? तू तो बोलै ए मत ना। बोलै ए मत ना। ठीक सै, मर्द माणस कहवाण जोगा ए कोनी तू। के बात है? तेरी लुगाई दुखी इस घर में, नहाण नै पाणी मन्नै नी मिलता, पीण नै पाणी मन्नै नी मिलता, पड़ोसियां के जाऊं नहाण नै अर खाण नै मैं। अच्छा, इसा कौन सा पाणी तै नहावैगी तू? यो सड़ांधला पाणी, कुत्ते हाग हाग के जावैं छात के ऊपर, उस पाणी तै नहाऊंगी मैं। छात के ऊपर ही प्लास्टर करवाया है, समझ गई? जिद्दे भरे सैं। अर इसे तू, मैं न्यू कहूँ तन्नै, मैं नुहाण आळा हो रहा हूँ, देख। झांक के ना देखी मैं। देख, काळा होया पड़्या यो, काळा होया पड़्या यो, बकवास कर रहा। अरे ले, ले धो ले मुंह नै, ले। मन को समझा ले, अच्छी बात नहीं होगी, जुलूस कढवाओगा यो। कढवाओगा कि ना कढवाओगा? शर्मदार रखे यार, गाम खड़ा देखण लाग रहा है। अरे तेरा कोई डंडा बाजना खत्म कोनी होंदा। मैं न्यू कहूँ, तमने तो मेरे पाँ धो धो के पीणे चाहिए। अक मैं थारे घर में आ गई, के बात है? तू ब्याह गया। देवी माता है। देवी माता सै। तेरे पाँ धो धो के पीणे चाहिए, अक मेरी दादी लागे तू, हैं? क्या हुआ तेरे पाँ? यो ब्याहण जोगा था तेरा? क्यों, क्या हैं? बेबे? इसी सुथरी बहू आ रही। सुण, तेरे बाबू की फूट गी मेरे, हैं? अड़ा के बैठ गया। फूट गई मेरे बाप की तो, उन्हें तो कोसूं ए हूँ मैं। तमने तो गुण गाणे चाहिए मेरे बाप के अर मेरे। क्या तो गुण गाणे चाहिए हमने? अच्छा? अरे सारे गाम में रुक्का पड़ा तेरा। अशोक की इतनी सुथरी बहू आई है, इतनी सुथरी बहू आई है। सुथरी, डट जा, तेरी माता ही मिटी है ना, तेरे चेचक आली बीमारी थी, हाँ। हाँ। अरे, अरे लेके समरवाई है तू। चेचक की बीमारी जब तेरे गाड़ दी घर क्या रहना? ना गाड़ दी। मैं डट जाएगा। हूड पे बैठाऊंगा, कड़ै राजी हो रही है। कौन खावैगा हूड पे? कौन खावैगा रे? बकवास ना करया करने। चुप हो जा, चुप हो जा। क्या माँ चुप हो जा? बोल, बोल। मैं न्यू कहूँ, आज बैग ठा के घर नै जाऊंगी। फिर क्या हो जाएगा? कोई बात कोनी, फिर देखूंगी। जा, जा। जाऊंगी, जाऊंगी। छोड़ दे ना, हाँ। फिर देखूंगी तेरे पाणी कौन ढोवेगा और क्या गेला नहाओगे तम। हाथ जुड़वा ले, कोई बात नहीं। क्या हाथ जोड़ ला? तो अपने ना डांटती। हाथ जोड़ ले। लाग रही सै ना, हो जा चुप, ना तो तै चुप रहंदी ना यो रहंदा। देखे ना, अरे बिहारिया की ढाळ तू, ओढ़ण पहरण का तमने सूर ना, खाण पीण का तमने सूर ना। रांड, तन्नै न्यू बेरा सै के डांगरां सारा धंधा फूक के आया हूँ, ठाण संवार के आया हूँ, उनका गोबर ताईं भी गेर के आया हूँ मैं। अरे ना बोल रहा है। तू डांगरां कर का है? फिर वा के गू खाण जा रही है घेर में? चाल के रहा है थारे दोनों देवर भाभियां का, उसे का मारे जा रहा था ना घेर में तू। जब मैं तो, मैं क्यों अच्छी लगूंगी तन्नै? ए, वो गोबर गेरण जा रही थी। क्यों गेर का है रे? जान तो मार दूंगी, कितना करा साला मरदा हो। ठीक सै, देख के तावले कहण लाग रही वा, आला ठाणा में। हाँ, तो तू गिरवाया अंदा। मन्नै पहले ही बेरा था। आई थी जब शक हो गया था कि मैं भाभी की गेला सांठगांठ चल रही है। बस है। हैं? मैं इसका खून कर दूंगा ये। हाँ, कर देगा खून तू। साची बात कह दी सी, आंख बावली मार दी तेरे। बस बेबे, डांट ले। साची तू है, मैं बना दूंगा रिश्ता। क्यों गया फिर घेर में? ठीक है। हैं? तू लुगाई आले काम करेगा? मैं इनको समझा ले। ना बेबे। ना तो फोन हाथ में है, ई पुलिस धोरै मार दूंगी। अरे बस यो ए तो फायदा ठा रही है, फोन हाथ में है, थाणा में पकड़ा दूंगी और तेरा जोर भी कोन चलता। रांड, तेरी काम करने की नीत कोनी। हाँ, नीत दोनों देवर भाभियां की रही थारी, मेरी नीत नै कड़ै आण दोगे तम? ठीक सै। समझा ले बस, हाँ। ना जाए दूंगा ना। अरे ना, हट ले, मेरी माँ धोरै करूँ। ए माँ, घर आऊँ मैं। हाँ, ये दोनों माँ बेटा सिर के ऊपर चढ़ रहे मेरे। बेटी, मन वो भाभी गेला चाल रहा हो तेरे जमाई का। ये तो मन्नै के कही सै? हाँ, तो आ जा। छोड़ आ, हमने जरूरत के है? वो तेरी गेला इसी करांगे, हम मर गए के? मिनट दो ए ला, मैं दिखाऊंगी उसने दिन में तारे। कालिया सांड वो, इसी सुथरी छोरी दे राखी अर फिर भी उनका। क्या हो गया? हाँ, धर दे फोन और बैग पैक कर और फटाफट आ। किसका फोन है? रीना का। के बात होगी? के बात होती? वो जीण दे है वो। मैं पहले नाटी थी, मैं कम से कम अकल का सुथरा ना देखे, शक्ल का सुथरा देख ले। वो मैं किम्मे भी कोनी, हैं? अरे जी, अरे इसी छोरी दे रखी है, दो दो पां पी ले उसके। छोटी मोटी ते लड़ाई होगी होगी, मैं फोन छोटी मोटी कोन्या, तीसरे दिन का काम सै। अर या महाभारत ना मन्नै पसंद, समझ गया? आड़ै हमनै टेंशन अर उड़ै वा छोरी दुखी। बस, मन्नै तो कह दी, बैग ठा के आ जा, आगे जो होगी देखी जाएगी। हाँ, फिर। और आवत की है, के बात है? तो इसा कोई घर सै के जिसमें घर में लड़ाई ना माचदी हो भाई? म्हारा है। हैं? म्हारा है। अपणा भी हो जाए ना तो तू क्यों हो जाए? क्या तो हो जाए? क्या बात होगी माँ, किसे ठाडू ठाडू बोल रहे हो? ए बात वो रीना नै परेशान कर रहे हैं। परेशान कर रहे हैं? फिर माँ अपणे धोरै बुला ले दो दिन। कह दी रे। हट रहे तेरे बाबू नै बाड़े, न्यू कहा गेट बंद करूंगा। क्या तो बाबू? गेट बंद करण की कोनी कहंदा बेटी, मतलब को उसदे लड़ाई तो हो जा, अगर वे पार तोड़ते पड़ेगी। नहीं। बात ना बाबू, हम सारी हाण खातर थोड़ी ना रखा, दो दिन रहना होएगी, अगले का ब्याह हो जाएंगी। हाँ चल, या बात भी ठीक सै, आ जाएगी तो छोरी। और सुण, वो चौधरी नै अच्छी तरह समझा दे, उके कानां के कीड़े झाड़ दे। न्यू कह बेटी दे रखी है, बेच कोन्या रखी, समझ गया? न्यू कह दुखी कर दी ना, तो दिन में तारे दिखा देंगे। म्हारै भी तो बहू आ रही है, हम अपणी नै बेचारी नै किमे कहां? यो इसा रिश्ता करवा भाई, बुआ नै छोरी पार पड़नी मुश्किल हो रही सै, करड़े काम हो गए। बुआ तो बांध देगी, बुआ तो तेरी आण तो रही, अर कह के देख लिए। ए भाई, मन्नै तो बढ़िया ही देख्या था, आगे तेरी छोरी के करम ठहरे। कोई बात ना माँ, तू सोच ना करे, खामखाई तेरा और बीपी हो जाएगा। न्यू लिया का काम सीख रहा, सावला भेसा को, मान लिया गुजारा हो जाएगा। दुनिया मिल जाए, भूंडी छोरी कोन्या, कोई ऐब कोन्या था, अच्छी पढ़ लिख रही है, पर ना, तन्नै तो उड़ै मरणा था। बाबू का खोट ना माँ उसमें, सारा कर्मां का रोला है, पल्ला तो उसका पकड़ रही। बस बेबे, न्यू लगा ले जिब। ठीक है बेटिया, जिसका नसीब में हो सै, वो ही हो सै। ए, तू न्यू बता, तन्नै किमे खाया पिया है कि ना खाया पिया? तू बाहर तै तई बाई सै, तन्नै बेरा है, तेरे बिना रोटी तो मैं खाऊं कोन्या। ना खाओ ना तो घाल ले रोटी, तेरे बाप के भी घाल दे। हाँ, बैठक बुझा दी बेटी। बता, मेरे बिना बेबे मैं तड़के नै मर जाऊंगी, जब भी तो खाएगी। या भी तो बहू है, कुत्त्यां नै बहू राखणी ना आंती, बेटी के गाड़ी। देख ले, घर में बांगड़ बजा के जिब गई सै, उसनै तो एक बहाना चाहिए बस घर तै लिकड़न का। आधा गाम नै तमाशा दिखाएगी वा। जाणा तो था ही, फिर लड़ाई करके जाणा था के उसनै? तू तो समझदार है। अरे वा तो बालक बाज ज्यागी, कम तै कम तन्नै सोचणा चाहिए था, क्यों इस ढूंढ नै उजाड़न पर तुल रहे हो? मन्नै के कही है, मन्नै तो अपणा आला ही चुप करया है। मैं बेटा तू ही चुप रह जा, कोई बात कोनी यार, रह जाएगी बकबका के ना। ना, फिर धीरे कोन धरया, पट दे ही फोन मिलाया आपकी माँ धोरै। एक गरम हो ना तो एक नै नरम हो जाणा चाहिए, घर बस जा, पर ना, उधम पेड़ा ठाणा था हमनै, तो घर थोड़ी बसण देणा है। अच्छा, हम ही उधम पेड़ा ठावां सां, हैं? मन्नै चुपके में कसर नी छोड़ राखी सै। सिर पर का पाणी फिर जा ना, जिद बोलणा पड़ै सै, ना मैं बोल के राजी कोनी। इब वा गई ना, उड़ै तै फोन आवैगा अर सौ सुणावेंगे, मन्नै नीचा देखणा पड़ेगा। अरे मैं कौन से कुआं में पड़ूं, के करूं? तो फिर न्यू बाज्यां तै के हो सै? म्हारी के गलती सै, न्यू बता दे, जमा बिल में बाड़ राखे सां हम। यो टिंगर समझाया कोनी गया, हैं? घर तै काढणी जरूरी थोड़ी ही थी। ना, गंडासी लेके इसकी घेटी काट दूं। अरे क्यूकर कह्या करां और, ओड़ बड़ा का मारी जाया करे के? मारण की बात कोनी कहंदा मैं, तो? समझावण की कहूँ हूँ, समझा सकै है, माँ है तू उसकी। अरे तो कोई मौका तो देवे कहण का। जमाए। एक आदमी हो जाए, लेकिन उसके गेली सारा नहीं होया करे। बस तै भी मन्नै सुणाण लग गया, निंदा बन्नो मन्नै सुणागी। अरे मन्नै यो घर बसदा देखणा चाहूँ हूँ मैं, उजाड़ना कोनी चाहंदा। कोनी बसा। बहू की पैड़ां पे चालूं तो सांझ पहली उजड़ जा। तो हमनै के कहणा, न्यू बता दे एक बार, हैं? मैं के बताऊं, थामनै बेरा है, वा सै उसी, हैं? अरे थाम नरमाई कर लो, न्यू कहा करे एक चुप सौ नै हरावै। और रही छोरे की बात, छोरे नै भी समझाऊंगा, करूंगा मैं उससे ही बात। समझा दिए, समझता हो तो, मन्नै तो समझा लिया, ना मानै वो मेरी। क्यों? वो स्यामी बोल्या बिना रह कोनी और वो सुणै कोनी। देख स्याणी, न्यू कहा करे, बुरा जाम ज्या अर बुरा आ ज्या, भुगतणा पड़्या करे, भुगतणी पड़ेगी भी। तो फिर छोरे का के खोट सै, न्यू बता दे ना। मैं सारे वो सिर पर का नाचै सै। जाणू हूँ मैं, छोरे का कसूर कोनी, सरासर बहू का है कसूर। फिर के करां, अपणै आ रही है। बस किलकी ना मारै, लोगां नै तमाशे तो वा ही घणाए दिखाएगी। आप ही भी क्यों बोलना सा, कान कोड़ियां का भी कान सै। कोई बात कोनी, ठीक सै, कर ले काम। और मैं एक बार प्लाट में जा आऊँ हूँ। जा आ। दाऊं जाइए बेटी आड़ै के, हाँ, देख, आड़ै के वो सा खाचा। ए, ल्या, मन्नै बैग दे दे, ले तेरा यो। रहण दे ना बाबू, दे दे बैग। ए, ल्या तू वो आया बता अड्डे पे। मेरे भाई नै भेजे मोटरसाइकिल लेकर, नू के मन्नै घर का राह पावै ना था। ए, उसनै काम सै किमे, ल्या, ल्या, ले लूंगा, ल्या, ल्या। काम सै किमे, बता, कितनी दूर घर पड़ जा है, पां चालदे चालदे पां और दुखण लागे मेरे। आए बेटी, मैं तो तन्ने कहूँ सूं। ए सुण। मंगाली जब इसी करा रही थी, देख, मौसम की नमी पकड़ गई। राम जी आओ तो गा, करा देगा कि मैं तीन पाँच। ए बेटी, तेरे में भी छो घणा है ऐसा, तू काबू रखा कर इसने। तू के कहना चाह बाबू, मतलब मेरी गलती है के? अरे ना। आज कल ये तो था, देखे, छोटी मोटी बात हो जाया करे। बैठ। और फिर ये तो फालतू बात करया करे। ठीक सै? हाँ, ठीक सै भाभी। फालतू बात की होती, नू बता दे ने। समझाऊं छोरी ने। कुछ ना समझाना। और बैठना था तो उरे ना आ जाए। मैं तो मखा किते बैठक में जागा। बैठ गया मैं दुई बाड़े। ये पांच सिरा लग गया था। तू अड़े सर पे खड़ी होगी भाभी, के बात है? मैं तो राजी खुशी पूछूं थी। और टेंशन ना मेरे माँ बाबू बैठे हैं राजी खुशी पूछण ना, तू राजी खुशी ना छोड़ दे कि मैं चाय पानी की पूछ ले। हाँ, ले आऊं। कोई ना, ले देगी, बालक सही, इसका भी जी दुखी हो रहा था घणा ए। न्यू बोली, बोल्या, बता, न्यू क्यूकर कह देंगे? अरे माँ, तू इतनी मेर लेन लग रही, जै या बालक थी तो घर क्यां ना घरां रखनी चाहिए थी, ब्याह थ्या के आड़े क्यां तै घाल दी? अरे उसी बालक ना कहती मैं, फिर भी तेरे तै तो छोटी है, हैं? इतना दिमाग कोन्या। अर फिर बेबे, घणी टेंशन ले रही। तेरा फोन आया ना, जब न्यू कहती, रोण बरगा मुंह कर रही। टेंशन तो इस बात की होगी ना, अक इब नणंद आकर बैठेगी छाती के ऊपर, नणंद का भी करना पड़ेगा। टेंशन ना थी, वा उड़ाल की सोच थी। बड़ी बेटी, हाँ। तू के बीमार हो गया थोड़ी? तू मम्मा हुई थी, तन्ने बताई तो कोनी, के बात होगी थी? तू तो मामा तो न्यू है बाबू, ना तो वा एक मेरी सासू जीण देती, नहाण नै, खाण नै, पीण नै, कोई सा भी सौदा कोनी उनके। हैं, मींह का पाणी ओट ओट के तवे नु कहीं से नहा ल्यो और यो ही पी ल्यो, छान के ने, कपड़ छान करे हैं पाणी का भी। ये तो पाणी अच्छा हो सै बेटी। तेरी देही तो ना बताती, खाण नहाण ना देते होंगे, मतलब कहूँ मैं कि मैं मेरी माँ होगी ना। सूं तो तेरी, तो मैं जो बतांदी होंगी, मेरे बात पर भरोसा भी करना चाहिए कि नहीं करना चाहिए? थोड़ा आराम कर लेण दे ना, थाम भी आंदे, इसके सर पर चढ़ गई कती। आड़े अपने दो रही बतो। और चाय बना दी बेटी, दो कप ही, हैं? चाय बना ले। मैं न्यू कहूँ माँ, भरोसा सै मने। ये मेरे बाप ने मेरे कर्म फोड़ रखे हैं। बात गेला तो मेरी सासू लाणे देवे मने, क्यों तेरे बाप ने गाड़ी अड़े, हैं? अरे को कालिया वो बोलण जोगा भी कोनी, वो भी धड़ी धड़ी की बात मार जा है। ए रंग का है काला सै, विचार तो ठीक सै, समझ। क्या के विचार ठीक सै बाबू? हैं? तेरी गेला विचार, तेरी गेला बतला के जा रहा के वो? वो ब्याह कौन करना चाहो था, तन्ने जबरदस्ती टिक्का कर दिया होगा न्यू, ठीक सै? भाभी की गेला साठ गांठ में होगी। हाँ। हाँ, 24 घंटे पल्लू का नू बंध्या रे, गोबर गिरवा आगा आगे। एक घर का काम तो करना पड़े सै भाई, किमी हो तो मिल। तो अपनी लुगाई की गेला लाग के करो, घर का काम है, एक दूसरे की लुगाई की गेला लाग के करेगा। होया? तू चली जा कर गोबर गेण के लिए। लड़ाई बुझानी हो तो। जब बात का नहीं बेरा हो ना, तो बीच में नहीं बोल्या कर। मैं ठीक सै, तू जा, जा उड़े पहुंचा दे इतनी चा, जा। तन्ने तो बोलण का ना बेरा, मैं के कहना चाह रही हूँ, हैं? जा, मेरी माँ समझेगी मेरी बात, तू लिकड़ आड़े तै। मेरा तीसरा सर्टिफिकेट काट दे, जिस तरह हेडमास्टर ने काटे सरकारी स्कूल में, तो बैठ जा स्कूल में जाके। यो सर्टिफिकेट तेरा जब राम काटेगा ना, जब पेंडा छूटेगा, म्हारे सर्टिफिकेट काटण तक कड़े छूटे सै। कद छूटेगा? मैं भी दुखी हो रही हूँ, मैं तो विधवा ही ठीक हूँ। जो लुगाई माणसां तै दुखी हो रही है ना, भगवान उन माणसां ने कोन ठावे। बता दी मन्ने ले। ठीक सै? बेटी, जब तेरा तो इब वाए बात सै, इब तू तो बालक है, मेरे आले की तो उम्र हो रही है, यो है ना सरकता, हैं? ये मन्ने न्यू बता दो, मैं क्या करूं? इब न्यू बता मन्ने, वा जो तेरी जेठानी है, उसने कोई किमे कोन्या कहता? वा इस तरियां की हरकत करण लाग रही, उसका खसम भी तो किमे कहता होगा। खसम का आगे तो शुद्ध छिपकली बनकर न रहवे है, ठीक सै, फिर तो वो देवर भाभी आला प्यार दिखण लाग जा है, उसके खसम ने भी और मेरी सासू रांड ने भी, ठीक सै। तू तो करती कोन्या, बड्डी बहू तो करेगी, गेले लाग के देवर तो करवाए दिया करे, हंसी बोल तो लिया ही करे देवर भाभी, मजाक का तो रिश्ता ही होवे है, ये बात सुननी पड़े फिर मन्ने। नहीं, गिरया होड़ खानदान है, ना तो सासू ने न्यू चाहिए, भाई मेरे बेटे का घर बस्या रहेगा, मेरे लिए तो दोनों की ले, ना तो एक की भी ना लेनी चाहिए, न्यू थोड़ी ना होया है, एक के पाछा लाग्या रहो है और एक ने किम्मे भी ना कहो है। एक काम करवा दे बरमा, ठीक सै, उनने कह के ना, our new कह दे मेरी छोरी ने कर दो न्यारी, सीधी सी बात सै, आपां तो रवां कोन्या उस रानी धोरै। घर बना लिया के तुमने? हाँ, बना लिया घर, इस बहाने घर भी बन जाएगा और मैं न्यारी भी हो जाऊंगी। छुटवा दो पेंडा। जब मैं तेरी दादी से मरी जब गई थी, जब वो ईंट गिरवा रखी थी, वो ईंट नुए पड़ी सै, हैं? वो घेर के तो चार दीवारी मुश्किल तै करवाई है, बनावेंगे ये ढूंढ। फिर न्यारी कित होगी उसमें, उस जगह में? तब किमे तम हाथ पल्ला मारो ए ना गे, तो वे ईंट धरी ए धराई रह जाएंगी, मड्डी ए बणाएगी उन ईंटां की किसे ना किसे की। हैं? चढ़वा दो किते दो कोठड़ी, रहण जोगा हो जा बसेबा मेरा। ना, मैं करवाऊंगी। एक तो उन धोरै न्यू बेरा भिजवा दूं, भाई मेरी छोरी आवेगी तो न्यारी होके आवेगी। हाँ, सीधी सी बात है। दूसरी फिर न्यू है बेबे, एक कमरा और लैटरिन बाथरूम। हाँ। और रसोई। हाँ, इतना तो होणा ही चाहिए। इतना करवा देंगे तेरा जुगाड़, ठीक सै? तन्नै कोन्या दुखी होण द्यां। तेरे भाई तै भी बात करूंगी और तेरी भाभी तै भी बतलाऊंगी। हाँ, बतला ले भरमाई तै, और फिर तसल्ली तै उन तै बतला ले, उन्हां नै न्यू लागणा चाहिए अक परिवार पाछै खड़ा है के। ठीक। हैं, थोड़ी भी एन टेन करी तो घलवा देगा तमने भीतर। भेज दूंगी मैं। हाँ, ठीक सै, सुणा आओगी। हाँ। हाँ। चल, ले माँ, चल। चिंता ना करे तू कती भी, तेरे भाई भाभी, तेरे माँ बाबू जी वहीं पे, ठीक सै ना? बस या चीज ना उन्नै और दिखा दियो, ठीक सै, ताकि उन्नै बेरा लाग जा, सूनी कोन्या हटती, घर परिवार मेरी गैल सै। कोई बात ना। हाँ। चप्पल भी ये पहर कै आई बाटा की? हे माँ, तू चप्पल के लत्ते देखण है, बदलणे ना पाई, सुधा जुतियां चढ़ गए माँ बेटा सर पे। हैं? न्यू कह लिया पाणी, तेरी वा नौकर थोड़ी लाग रही। मैं बोली, मैं नहाऊंगी। मखा मन्नै कदे म्हारे सर पे पाणी कोन्या ढोया घर में। न्यू बोली, तू आड़ै वो बनकर रहेगी, म्हारे सर पर राज करेगी तू। लिया सर पे पैंडा ठा अर लिया पाणी। मखा तम टैंकर गिरवा ल्यो, जवाब दिए उल्टे सीधे। ना फिर मैं बताऊं, रोल तो सै बात में, किते न किते बटेऊ में पाणी मर रहा है। हाँ। वो सारी कहाणी आड़ै तै गड़बड़ा रही है। चिंता ना करे। चल आ जा भीतर बैठ, आड़ै तो उमस सी हो रही है, जो मौसम खराब हो गया। भीतर के बिजली सै बेटी, रात की लाइट कोन्या। तो बीजना बैजना मंगवा दे, कित्ते भी सुख कोनी के मन्नै। लाडो। आपे ल्याऊं टोह कै नै। माड़ी तो कोन्या हो रही रीना, लागै तो सुथरी है मेरी बेटी, पर अगले ना जीण देते, या के करे बेचारी। कोन्या वा सासू है, कोन्या बेकार रांड है, गंदीली। ए, चा तो जी तो ना करता चा पीण। ए, मैं टोह कै दूंगी बीजणा। इसमें मौसम भी रोज खराब करण लग गया, आंधा का कसूता काम सै। बता, वो तार तोड़ गेरया, नए तार के पैसे लागेंगे, यो लेके आणा पड़ेगा। झड़ में क्यों तारां नै छेड़ण लाग रह्या सै? करंट करंट आ जाएगा। कित तै ठाया सै यो? बिजली का तो नहीं सै? ना, पाणी का तार। बोला पाणी का सै। तन्नै न्यू बेरा सै, तार तो बिजली का ही हो सै। तो या रात नै जो बरसात आई थी, उसमें आंधी आई थी, वो जो अपणा पोल दिखै है ना, हाँ। उस पोल पर तो टूट गया तार। अच्छा, अच्छा। घर में बिजली दिखै तन्नै? अरे बिजली तो कोनी, जब तो मैं आई थी देखण खातर, माँ के करण लाग, मिस्त्री बुला लेंदा इसतै अच्छा। जरूरी था तन्नै सब कुछ मिस्त्री बणना खुद ही? मिस्त्री, मेरी बात सुण, 1 घंटा आवैगा, 1 घंटा या तार जोड़न के 1000 रुपये ले जाएगा। रुपये कोन दुखै के, करंट लग गया तो खामखा ही, किमे हो गया तो वो नुकसान कोन दिखै तन्नै? अरे करंट क्यां तै लागेगा? झड़ का काम, सब क्यां में पाणी पाणी हो रहा है, अल्लाह, धरती भी और भी, तारां पे भी पाणी, छत्तां पे भी पाणी। काम सै ना बिजली का, कुएं का इसे का सै, जाम्या नै जिद करण लाग गया सै बिजली का मैं। इब या बात छोड़ दे और मेरी सुण ले। हाँ, तेरी सुणा दे, के गाथा गावै सै? इतणे दिन हो लिए तेरी सुण दी मन्नै, इब के न्यारी सुणावैगी? सुण तो ले, पहला ही भाषण देण लग गया, पूरी बात सुणया कर पहला। चल बता। वा अशोक आली बहू कोनी के, वा माँ गेल घुल कै चली गई आपके घर नै। क्यां तै? क्यां तै के, छोटी छोटी बातां पे, काम कोनी करूं, ओ माँ नै कैंपर कुंपर बतावै थी, बोल्या भरे थे मींह का पाणी का। अच्छा। माँ न्यू बोली, बेबे बोल्या नहा ले तू। न्यू बोली, क्यों, मैं तो मींह का पाणी तै कोन नहाऊं। अरे मींह का पाणी नहावण नै कित पड़्या सै? मींह का पाणी तो पीवण खातिर हो सै, शुद्ध पाणी हो सै। अब पीवै तो कित थी, नहाई भी कोनी। न्यू बोली, बोल्या टैंकर गिरवाओ। इतना बेरा अपणा इतना जुगाड़ कोनी, वो थोड़ा बहुत पड़्या था पाणी, अर माँ नै ना मींह का पाणी टंकी टंकी सारी भर दी। न्यू बोली, मैं कती भी कोन नहाऊं। अच्छा, इसनै खाली करके यार टैंकर तै गिरवाओ इन पे। हाँ, अर न्यू बोली, बोल्या घर नै फोन करूँ, आपकी माँ धोरै फोन कर दिया। अर देख, सबसे बड़ी बात तो या, तेरे भाई का अर मेरा रिश्ता खराब करण लाग रही सै। न्यू बोली, भाई, बोल्या भाभी देवरां का रिश्ता खराब सै। बता यो के मतलब उसका कहणे, के खराब सै अर के देख लिया उसनै? मैं तो उसनै बेटा मानूं सूं। भाई, करड़ा काम हो गया, देख भागवान इसका भी। हैं? लागै तो बढ़िया सै, कहणे तो नहीं चाहिए, या उजड़वा की मानेगी। ना, मन्नै तो खुद नै जमा कति उस पर वो होया, आज कति न्यू भागवान को इतनी भूंडी शर्म आई खुद नै भी। अरे तो या तो काल आई सै ना। कद का रहण ला रहा? बाड़ा में जा रही थी, गेल ला के अशोक नै काम करवा दिया, मैं तो हले गेरण लागी उसके रेत के, मखा भाई भैंसां का आगे सुक्का कर द्यां, अर वो बेचारा भाई गोबर गाबर घलवा दिया, उसनै आके बता दी, अर ले न्यू बोली, तू तो भाभी का गुलाम। एक बात तो शर्म तामने ऊपर तो तामने आवणी चाहिए। दो दो बहू तामी, हरामी आदमी गोबर घालां। तो मैं तो तेरे भाई ने नाटी थी, पर वो के करे, चल्या गया बाड़ा में, और वो कित करे है? चल्या गया। रीना कित करे? शर्म तो उसने आंदी कोनी, शुरू का यो काम करे सै, आगा, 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 आगा। पहले तो माँ के करया करता, पाछे भी तेरे करण लग गया। मैं न्यू कहूँ, जब माँ कती ना तो शर्म तार के धर राखी, ले वा दूसरा दिन फोन कर दिया आपकी माँ धोरे। मैं तो कोन करदी, मेरे घरक्यां धोरे फोन, ना मैं जांदी, छोटी मोटी लड़ाई होंदी रहा करे घरां में। सही है ना करदी तो, जिसे जिसमें संस्कार हो ना, उसे दिख जाया करें, और न्यू कहा करें, इसे इसे जो कोई बढ़िया घर मिल जाया करे ना, उड़े न्यू छलंगे तारया करें ये। इब सिर के ऊपर को पाणी जा लिया, ठीक सै, अरे बहुत हो ली है, इब नहीं टिकदी ना या, तो न्यू कर अपना न्यारा हो जा। अरे इसमें न्यारा होने वाला कौन सी बात होगी? ये तो छोटी मोटी बात भागवान घर परिवार में होंदी रहा करें। छोटी मोटी बात, ले अर दूसरा दिन लड़ाई करके चली जाओ, सारा धंधा तो मन्ने करना पड़े अकेली ने। अरे धंधा करना पड़े सै, धंधा किसका दूसरा का करे सै, अपना घर का करे सै। फिर घर का करूँ तो के अकेली लागी रहूँ? अरे इसी उसी कोई बात कह सै, जो बात सै ना, उसकी बात तू दिल पर ना लिया कर। न्यू कहा करे, सोना कदे काई कोन लागे। उन्हें तो लेवर अपने घर के दीख जे, छोटी छोटी बातां पे कर दे है फोन। इसे उनके घर के सै, जो उनकी सपोर्ट में खड़े सै। उसकी माँ का तो बेरा ए तन्ने जिसी सै, आड़ै आवे जब भी कोन टिकण, नी चली, कुकर जबान लाग रही उसका, बहुत सी जागी। या बात सदा तो होंदी आई, बेटी का घर उजड़वावे सै तो माँ उजड़वावे सै, और बसावे सै तो माँ बसावे सै। फोन पे भी इतनी भौंकण लाग रही थी वा बुढ़िया, कसूती है। बेरा सै, मैं तो कै बर जा लिया, मन्ने के बेरा कोनी, जिसी सै उसी। चल, चा बना के धर के आई थी, मैं तो बात बात में भूल गई। और पी ले, आओगी तो आ जाएगी, वो घर पड़्या, ना आओगी तो अपना रह लेगी, और कितने दिन रहोगी घर ना आपके? और कोई ना उठे। न्यारी होने की ना सोचा करे। ठीक सै, कोनी होंदी, मैं माँ बाप ने छोड़ किते कोन जाऊँ तमने, मैं तो उसे की कहूँ थी, आजा। तू न्यारी होगी, बैठ जाएगी, उसने इनका साझा छोड़ दिया, तने बेरा के करामाटी करेगी वा। अरे मैं तो सोचूं थी के करूँ, तो दिमाग फिर रहा मेरा तो। चल, या लाइट जा रही, बक्के की कटवा रखी उसने, लाइनमैन ने, ये तार जोड़या हूँ मैं। ठीक सै जोड़या, तावला आ जा, चा ठंडी हो सै। एक बार गैस पर धर दिए गरम है। के करे है? चून पिस्या है। चून पिस्या है, मौसम तो देख ले। मौसम में देख के तो पिस्या, के बेरा कै दिन का झड़ कर दिया। किते करंट खा लेगी स्याणी, इस मौसम में ना पिस्या करे। किते ना करंट लागदा, सारी हाण का काम आज के न्यारा काम सै यो। अच्छा, होनी का कि ना होगी? किमे कोन्या होंदा मेरे, घणी सोच ना करया कर। तो सोच तेरी ना करूँ तो और किसकी करूँ? मेरे 20-30 लुगाई हैं। 20-30 की तो किसे का ना होंदी। ये देख ले, एक दिन की छुट्टी ले वहाँ ये कंपनी आले। के बात होगी? बात क्या, आज की छुट्टी लेके ना रहा हूँ मैं, ये भी बुलाओ हैं। फिर घर का काम तो नुए चलता रहेगा, काम जरूरी सै। अरे काम तो जरूरी है, मैं तने एक बात बताऊँ था। अरे ना बटेऊ का फोन आया था मेरे धोरे। के कहो थे, धमकाया नहीं तने वो? अरे रुक जाओ, तम तो माँ बेटी बस, धमकाया कोनी, परल परल रो था बेचारा। रोवा था? हाँ, अरे ना मौसी रोण लाग रही। हाँ, फिर इब तो रोवेंगे ना, इब ये आड़ा आगी, इब नु दिखा है कि इनकी ठाड होगी। पूरी बात तो सुन ले, सारी गलती अपनी छोरी की सै। उल्टा जवाब दे है, किमे काम कोन करे, अर नु 11-11 बजे सुत्ती उठे है। तू भी या बात कहो है के? अच्छा, वे आदमी झूठ बोल रहे बेचारे। तो तेरी बेबे झूठ बोल रहा है? झूठी है यार। अरे रहने दे। मैं जाणू सूं। अपनी बाण की मेर लिया करें, मैं तड़के ने किमे कहण लाग जाएंगे, तू मान लेगा? क्यों घर उजाड़ो तम? बस लण दो इस छोरी का करे। किते ना घर उजड़दा, अर पीहर की तो ठाड होया करे। अगले ने भी बेरा पटना चाहिए, ना तो वे आज तो थोड़ी करी है, तड़के ने घणे हाथ लावेंगे इस गेल्यां। थारा बात समझ में क्यां तै कोनी आंदी? मेरे तो दाम सर समझ में आ री सै। उसका घरां एक और है, उसकी जिठानी। हाँ, फिर उसे की तो लाई आग सै सारी। उसकी लगाई आग के सै? वो बटेऊ ना अपने बाल गेर रही सै। मैं बताऊं, उसका खसम ते मेरी बात हुई थी सोमबीर ते भी। सारे घरक्यां ते बात हो ली मेरी। सारा कसूर अपनी छोरी का सै, मान लो तम मेरी बात। तो इब मैं के करूं फिर? करां के? इसने धमका धुमकू के घाल दे उड़े। नो ना घाली जा करे, ठीक सै, अपने घर का बालक नु धक्के मारे जा करे के? तो मैं लूंगा यो कदम है, तम ना डर लाग गए सै। किमे नहीं कहने की जरूरत। हम कोन कहनी। और मैं तो कह दी बटेऊ ते, मैं नु ले अपनाने की कोन सी जरूरत, मैं छोड़ जाऊंगा। तू है ना, घणा मत सोचे, मैं माँ तै कर लूंगी बात। तम सासू बहू किम्मे कोन करो, वे खिचड़ी पकानी तमने। घणा ताता ना कुट्या करें, अर तू भी सोचे या बात। ताड़ी एक हाथ तै कदे भी ना बाजे, किमे न किमे तो उनने भी कही होगी, इसा इसका दिमाग कोने फिरदा। या तो एक हाथ तै बाजण लाग रही है। अच्छा ठीक सै, मन्ने ना बेरा इस बात का। हाँ तो मैं करूंगा बात, मैं तन्ने कोन कहंदा। मैं नु कहूँ, अपने घर में कलेश करने की कोई जरूरत नहीं है उन निकम्मे माणसां खातर। जायज बात पर कलेश होगा ना तो हो ही जाएगा, मन्ने इसा कलेश का डर कोन लागदा। अच्छा, तन्ने उनकी सारी साची मान ली। आदमी बढ़िया गऊ बरगे आदमी बेचारे। हाँ, कड़े पावे। गऊ बरगे। और के? गऊ बरगे माणसां का नहीं रोले ना होया करे कदे भी। अपनी छोरी की कमी कोन बतांदे, सिर पर चढ़ा रखी है। ले तीसरे दिन आ जाए, के मतलब इसका? तीसरे दिन ना आई। क्यों? जमा सर पै का पाणी जा लिया नी, जब माँ नै अपणे धोरै बुलाई सै। पहला हफ्ता रही थी। के बात होगी, अपणे घर नै नी आओगी तो कित जाओगी? तैं कोन जांदी? लुगाई के दो ए ठिकाणे होया करै, पीहर कै सासरा। तन्नै जाई कै दिन हो गए? तो फिर मेरे बिना तो काम ना चल रहा है, ना मेरा जी लागै। अच्छा, ये बाप पै बात आई ना, जिद काम कोन चला, उनका बेचारां का, बुड्ढा बुड्ढी तंग हो रे, वा एकली लुगाई घेर में जा कित रह? किते कोन्या बुड्ढी, करण जोगी है वा, हाथ लावै है वा छोरी गेल्या। अरे लुगाई की जात हो कि कम तै कम इतनी तो समझ ले तू, के बोलण लाग रही सै? मन्नै सारी समझ राखी है, समझणा तू ना चाहंदा। रे तेरी तो बेबे है वा, दुश्मन कोन्या इस घर की। बेबे है जिब्बे उसका घर बसाण की सोच रहा हूँ मैं, नहीं 70 हांडै हैं, मन्नै के मतलब है? तो फिर तू ना सोचे इतनी, माँ बाबू बैठे हैं, अपने आप कर लेंगे। आ जा, ए ले भरी धरी ए, गोबर घर नै बिठा लो उसनै। भाई, जो किमे होणी थी ना, वो हो ली। सारी बार की तकरार कोन चाल्या करै। अर मैं न्यू कहूँ, जाके बाळकां नै लिया, जो भी किमे कह्या था, वो अच्छे खातर कह्या था तन्नै तो। तो यो रोज का ड्रामा अच्छा कोन लाग्या नै? साल 6 हो गए, हैं? उसनै आज लग न्यू कोन देख्या है नै, अक यो घर सै, कि यो घेर सै, कि यो खेत सै, सारी बार उन्नै डंडा बजाणा। तो इब के करां अर के कहवां, हैं? कहंदे कहंदे हार लिए हम तो। खुद तै लगन होया करै बेटा काम की, अर उसनै खुद नै लगन सै कोनी। डांडा बजवा ले चाहे उस पै कितना ए, उसमें तो वा है नंबर 1। ठीक सै, अर अपणे घर की इज्जत सै भाई, बाहर छोड़ के कै दिन काम चालैगा, न्यू बता दे, तड़कै के कहेंगे उड़ै के, अक ले हर छोरी तीसरे दिन उरै बैठी रह सै। उड़ै के के कहेंगे? हैं? उरै आळे भी तो बात बणावैं हैं। उरै कह देंगे, बहू कोनी सुहांदी, तीसरे दिन ले हर ताड़ दे हैं। तो सीधी पड़ी है माँ, जिस ढाळ गई थी ना, उस ढाळ आ जाएगी। भाई, चली तो आ गई, इब लेके आओगा ना बेटा, जिब्बे आओगी, आप तो नहीं आकर जो उठा के। मन्नै कोन बेरा, अर मेरे कन को तीसरे दिन टंडेरा ठाए हांडे जाणा है, ठीक सै? इब रोज के रोज उनके पाँव पकड़ो, ठीक सै, उसकै गलती मानो, जिद वा उठै तै चाल लेगी। हाँ, एक बात बता, सारा कसूर म्हारा है के? म्हारा कसूर यो है, अक मैं उस घर में ब्याह आ गया, ठीक है? मेरा कसूर यो है कि मेरा रंग काळा सै, उसकै मैं पसंद कोनी, तो फिर 21 बार नाट जाओ ना, फिर तलाक करवा दो, ले राज कटेगी। तलाक नहीं होया करै, गां भैंस का जोड़ा कोनी, आज इस खुट्टे कै अर तड़कै दूसरे खुट्टे कै, ठीक सै? तो छोटा बाप का कोनी हो, दो गाल सुण लेगा तो। नहीं, तो एक बात की जिद्दी क्यों पकड़न लाग रहा है? जिद हम तन्नै कहन लाग रहे हैं ना, तन्नै कोई किमे कोनी कहे, अर जाके बाळकां नै लिया। ल्याण की जरूरत कोनी बाबू, ठीक सै? सोनू तै मेरी बात हो ली, सोनू छोड़ जाएगा उसती। ठीक सै भाई, छोड़ जाएगा तो बातें हो ली, तो फिर क्यों रामायण कर राखी? नहीं तो तन्नै या बात बता देणी चाहिए थी ना, अक बाबू सोनू का फोन आ लिया अर वो आपे लेके आ जाएगा। मैं तो न्यू भी तो सोचूं, अक देख थारी तो उसके प्रति कितनी न्यू दया धर्म सै अर उसके 1% भी नहीं है। भाई, कदे तो उसकै समझ में आओगी। ठीक सै, सदा सदी एक सी कोन चाल्या करै सै। तो माँ जी, टाइम लिकड़ लेगा। किमे टाइम ना लिकड़ै भाई, के बुढ़ी हो जाएगी बतावा। ले बुढ़ी भी कोनी होगी माँ, न्यू बता तू आई जिद इसी थी के, हैं? फिर के हो गया? तो मेरे तो बरोबर के बाळक हो रहे। बस तो फिर। कोई बात कोनी, उसकै भी समझ में आवेगी। ठीक है, बात समझ में आवेगी बुढ़ापा में, ठीक सै? उसनै उसके जाड़ दान चढ़वांदा हांडूंगा कि मैं उन्नै समरवांदा हांडूंगा? देख, शर्म कोनी सारी हाण मन को सो आडी बातां तै मतलब सै, रह तो इसे नै दे रखी है, ना इसी बहू नहीं सै। क्या तो सीख पाड़ै तू? सही है, तो कोई दिक्कत कोनी, ठीक है। बुढ़ापा में दांत तो दुनिया के पड़ैं, दांत उसके पड़ जाएंगे तो क्या अनोखे पड़ जाएंगे? तो वो मेरे में कमी काढण लाग रही, उसनै खुद की कमी कोन दिखती? के हो गया तो फिर? कमी तो क्या, तू माड़ा हो गया, गुमड़े लिकड़ गए तेरे, न्यू तो बता दे मन्नै। सही कह्या करै हैं, डांगर खूब भार्या हो है, फिर उसमें दिमाग कोनी होंदा नै। ले। हाँ। बेरा जड़ा बोला होड़े। अरे देह की भारी होगी तो के उसका हाथ की बात सै, भगवान की सै माटी लगाणी है तो बता। ठीक सै माँ, कोई बात नहीं। किसे का दो आंगल फालतू लाग जाए, किसे का कम लाग जाए सै। लेकिन एक बात बताऊँ माँ, जो मेरे माँ बाप की बेइज्जती करै ना, कोई बात कोनी भाई, म्हारै कोनी गुमड़े लिकड़दे। भगवान देख कसम तो भगवान के ऊपर छोड़ राखी बात। अरे के बेइज्जती हो? शांति तै रह। ठीक सै भाई, एक काम करियो, आंदी ना, अरे ना, इस बेड नै बिछा दियो, ठीक सै, उसके पां दाबण लाग दिए, अर बाबू तू भाज भाज के उसकी सेवा करिए, ठीक सै, न्यू करिए, बेटी यो काम कर दूं, बेटी यो काम कर दूं, मेरी तो माननी कोन हमने। ठीक सै, कर लेंगे सेवा। ले भूंड की ढाळ उल्टा पड़ना ही टिंगर नै, कितना ही समझा ले, के कहा था, मैं समझा दूंगा, मान ना सके यो। के करूं तो, मन्नै तो तेरे आगे कह दिया, हैं? कह दिया। और ठीक सै। वो तेरे लिए बात सै, लठ लेके समझाऊं और इसनै। आगी ना ओड़ै बात है ना। माणस सारे तो समझाया कर, माणस। मेरे सिर पर नाच सकै सै, अगर ना रांड तू कोन कंदी। अरे बराबर का हो रहा है, हाथ ठावण अच्छा कोन लागूं इब। अच्छा, मैं मारती सुथरी लागूंगी? अरे शर्म कर ले, बरोबर का ढींग हो रहा सै, जे हाथ ठा देगा तो के माजे ना रहेगा। चलो ठीक सै, इब आ जाएगी तो भी किमे न किमे समझा बुझा के घाल लेंगे आपकी ना। हाँ, या बात तो सही। और वा के पागल थोड़े सै, नाज खावैं सै, ठीक सै। अर ज्यादा सोच बेटी आळां नै होया करै। अक थारी बेटी जै ओड़ै काम नहीं करेगी तो थारी कितनी माटी कुटेगी। इस बात का उन्नै ही बेरा है। फिर? अक किसी सै, ठीक, आपका बाळक का बेरा हो है। कोई बतावै कोनी, कोई बता दे, बस बात इतनी ही सै। कोई ना, ठीक सै, जो किमे होगी वा देखी जाएगी। ले बेटी, ये पकड़। अरे 500 तेरी भाभी की ओड़ तै। तो भाभी के हाथ कट रहे हैं। ले बेटी, दे। हैं? ले ले, बुरा ना माने। ले, और ले ले बेटी, ले, काम आ जाएंगे, ले। मन्नै बेरा है माँ, ये भाभी नै भी तम ए दे जाओ हो। घर तै ल्यावै ना, उनमें तो व्यवहार हो है नणद ती देण का। एक बात बता नै, काम धंधा तो आड़ै करै है, हैं? अरे मन्नै तो घरां जाए भी घणे। इसनै भेजा कौन है घरां? बेचारी जानती है कोन्या घरां तो। और बेचारी भी छोरी कितने ना, इतना सर पै ना बैठावै इसनै। आए, काम बहुत करना, लागी रह सै सारा और दिन। सारा दिन। तो एक बहू है घर में, और कौन लगेगा? दूसरी होवे तो इसकी भी आड़ै दिखा दूं इतना मैं बाबू। न्यू कहंदी मैं करूँ हूँ, वा ना करती, वा करै है, मैं ना करती। कोई बात ना, जब तू क्यों रोला करै है? और हमनै दिए थे, इसनै दिए थे, जां तै इससे करता है। बेरा नी, थारे बरगे सासू ससुरे मन्नै क्यां तै कोनी मिले, हैं? इसी दो बात करण आली सासू मिली है मन्नै तो। तो माँ बाप मिल रे। चोरां के जाणी, राम ठांदा भी कोन्या। ये तो मन्नै तेरे ससुर तै बात कर ली। न्यू लाइट तो मंगवा रखी सै, बोल्या छाप दें दो तीन कमरे। और बेटी फेर न्यारी नूरी हो जी, लड़ाई मैं तो ज्यां तै कहूँ थी बाबू, साल एक आड़ै बैठा लो तम मन्नै, कितना मैं थारी छाती पे बोझ बणती, हैं? वो घर घुर बण लेगा ना, जब चली जाएंगे वो ढूंढ में। कहूँ थी, अक थोड़ा सा सहारा ला द्यां छोरी का, एक कमरा बनवा द्यां था इसका। किसी बात करै माँ, उनका क्यों सहारा लावांगे? आदत टिम टिक रहे उनके, हैं? जो सहारा लाणा तो अपनी छोरी का लाओ सहारा, मेरे खाते में गिरवाओ तो रुपये, बनवावांगे उनका ढूंढ ये। ये उनका ना कहती, तेरा एक कमरा बनवाण की कहूँ हूँ। ये बटेऊ तो इतना तगाजे तै कर ना सकै कि माड़े तै सहारा लावांगे कि मैं अपना कर लेगा और तेरा सिर ढकण का राह हो जाएगा। तू रहण दे माँ, या बन्नो तो सर पर बैठाए राखी है तन्नै, उस जमाए नै और सर पर बैठा ले तू, हैं? तू ये इसे सहारे लावेगी ना उसके, तो के कहा करे वो, कती क्यां कै हाथ ना लावेगा, किमे भी ना करेगा वो। मैं तो तेरी मारी करूँ हूँ। तो मेरी मारी करो ना, अगले का लठ चढ़ाओ। अर करके दो मेरी छोरी नै, अच्छा। बणा के दो इन्हें ढूंढ, जो सामान चाहिए ले के दो। ए, कह ढाल का सहारा लाओ मेरे। ए, कह दी मन्नै, कोन्या 5 रुपये ले जगह बणा लेंगे सुथरी ढाल। टेम तो लाग जाया करे भाई, किमे बात कोन्या। एक साल और उसे ढूंढ में माथा मारना पड़ेगा इतना मन्नै। साल पहले वा चुनाई खत्म होवे ना। भाई, यो तो करना पड़ेगा। ना बणे जब मकान है, ये मकानां में टेम तो लगेगा बेटी। फिर तेरी पसंद भी कई ढाल की है, यो फर्श ना चाहिए, यो चाहिए। हाँ, तो ढूंढ के जिंदगी में कई बार बनेगा, अगर आज पसंद ना आया तो मेट दिया और बोहड़ के बना लिया। हाँ, वाए बात कहूँ हूँ, उसमें टेम लगेगा। 6 महीना आया कर सारी हाण। 6 महीने की बात करो, ए, वर्मा। भाव तै बात करया कर बेटी, 24 घंटे पारा गरम रह सै। ए भाई, मींह बूंद आण तै पहले जा बेटा। छोड़ आ भाई से बेबे, जा। धक्का लाण दो रहे हैं बस, न्यू क्यूकरे लिकड़ जा, क्यूकरे लिकड़ जा। काढते। हैं? आगे कोई बात कोनी, इसी किमे कहाणी बणी ना मेरी गेल्या, कुआ जोहड़ देख लूंगी, थारा ढूंढ में मैं भी पा लूंगी। किसी बावली बात कर। उरा ना होगी तो घर बसे जाएगा तेरा, उरा का लोभ छोड़ देगी तो। तू रह जा, रांड के गुलाम है, सारी इसकी सिखाई बकाया बोलण लाग रहा मन्नै। या के मन्नै कहती बेचारी। या के मन्नै कहती बेबे इसनै जमा भी। तू 24 घंटे इन्हां के धोरै कान लाई रखा है, के कह के ना कहती। ओए बलड़ी ना आज के टाइम में, ठीक सै। पाणी का गिलास दे। हाँ, ते मेरा कंतिया, लेवे मेर इसकी। और या पाणी पूणी, मन्नै जरूरत ना, चल रे। और राम रूमी दी तेरा सासू ससुर ना, अच्छा बेटी। क्या तो बाबू, तेरे तो नंबर कोन्या? ए, फेर भी बुझा कर। कर ले फोन और दे दे राम नंबर रमी, लपकड़। ले भाई। चला जा रे। छिड़ा दिया टायर इसने ताड़े। भाई, बहुत छोली भाई, छोरी भाई। मड्डा तक जाके आऊँ सूं, मैं भी गेली जाऊँ। या भी बेबे, खामखा ना इतना पारा हाई राखी जा। कोई बात ना माँ, एक आधा बालक का हो जाया करे दिमाग गरम, काली ना मान्या करे। इतना थोड़ी ना होया करे, हैं? कोई बात ना, इसके सासू ससुरे हैं, दो बात कह भी दे तो के चप्पे हैं। मैं तो अपनी बेटी नै करड़ा करना चाहूँ हूँ, पर या होती कोन्या, इब मन्नै तो बेरा है इसके सुभाव का। फिर माँ, अगले नै भी तो समझनी चाहिए ना। कोई बात ना, अरे इतने दिन में तो बालक का बेरा पट जा, किस दिमाग की है, या उनके बाल ना पड़दी तो मैं पड़ लियो इसके बाल। मारी गरम सै, तन्नै ना बेरा सुभाव का, बावली। मतलब की बहुत अच्छी है या, बेशक गरम हो जबान तो चाहे किमे कंदी हो। हाँ बेबे, तेरी तो ननद सै। हाँ, मेरी तो लागेगा। मन्नै तो मेर आवे सै इसकी। चल खड़ी हो ले, आज चाय पानी बनाऊंगी तेरे खातर। ए, मेरे खातर के, तेरा बाप आ जाए, वो भी ले, फिर वो न्यारा पतीला चढ़वावेगा। फिर इतना चढ़ा लियो, आ लेंगे छोड़ कर ना। हाँ, ठीक सै चढ़ा ले। सोनू जागा क्या आज? ना, आज तो छुट्टी ले रहा है। अच्छा, ठीक सै। एक आधी बगैर भी चाहिए। नया लिया अभी, कोनी ठीक हो नहीं हो, के है? मेरे तो नहीं समझ में कोनी आ रहा है। ए, नलकी भी नई ल्याणी पड़ेगी देवर, खराब हो रही सै सारी, फुट्टी पड़ी, पानी पूनी भरन। आदमी सुधरे कोनी। हैं? रीना आ गई। राम राम सोनू। चुप रे, रीना आ गई। के बात, दिखता कोन्या तन्नै? माथे में मिच री तेरी। चुप हो जा ना, घर में बड़ी कोनी है, आंधी लागी। तो घर में पड़े पर दिखते कोन्या के? क्यूकर दोनों जने धोरे धोरे खड़े हैं? फिर क्या हो गया? मन्नै के खा लिया यो, न्यू क्या चिंग री सै? खा ले फिर, हैं? हे भगवान। नाम लिखवा ले एक, मेरा सै शौक है। क्या तो लिखवा कागज बनवा दूं? किसके कागज बनवाओगी? मेरा तो देवर सै यो। आहो, देवर सै। गाम राम खातर देवर सै, बनाण तो लोग हो रही है तू। के बोलण लाग मैं क्या तो लोग बनाऊंगी घर की, मेरा रहा रे, शर्म ए कोनी आवै तन्नै। हाँ, तन्नै घणी शर्म आवै ना। हैं, पर इन्हें क्यों धोरै खड़े कर रही है? अपने लोग ना करे धोरै खड़ा तू। तो आपका घर ना तो खड़ा होगा और पड़ोसियां का जाओगा के? कोई बात कोनी। डाट लेगा। के डाट लेगा? मैं न्यू कहूँ। इसकी मिच री, इन्हें दिखता कोनी। हाँ, इस तन्नै के देखा? मन्नै तो सब किमे दिखै सै, तन्नै कोनी दिखदा। तू चुप खड़ा रह, तन्नै ही नी बेरा के बोलना चाहिए अर के नी, किस कानी बोलना अर किस कानी नी। हाँ, इसनै के बेरा बोलण का? क्यों, यो तो थारा है कोनी, यो तो तेरी माँ नै मांग के ल्या राख्या है। मैं न्यू कहूँ तन्नै भर राख्या है यो भी। ठीक सै, मेरा भाई मेरे खिलाफ कर राख्या तन्नै, 24 घंटे फोन मिला के बैठ जा तू। अरे तेरी बेबे नै न्यू कह दिया, तेरी बेबे नै आज न्यू कर दिया, आज यो काम कोनी करया, आज वो कोनी करया। तो के झूठ कह दिया? सच्चाई बताओ है। तन्नै के बेरा भाई, हैं? फिर क्यों बुखार की ढाल चढ़ी आ ऊपर? हैं? अरे या आया सै घर नै ना, चाय पाणी प्या दे, बैठा। मैं न्यू अम्बे चाय पाणी, शर्म ना कर दी भाई की। आण तै पहले मन्नै न्यू बेरा था। अब देखिए क्यूकर पाओगे दोनों जने। के बात है? बुझा, बुझा करया करे। बुझा, मैं न्यू कहूँ, मन्नै बहुत दूर ती का दिख जा है। हाँ, तो ठीक सै, मैं तो लाख गलत सूं इसके साथ, तू जाणा वा कर ले, बोल। ले जा अपनी नै। गुस्सा ना। ना, ले जा। कोई बात कोनी। घणी सहन कर लिया। मैं न्यू कहूँ, टाडा ना। ना, ठीक सै, कल घरां घरां जाण तक कोन सा तू मैं। कोई बात कोनी। हाथ जोड़ तेरी बेबे का सोनू, ठीक है? आप चुप रह लो थोड़ी देर। इन्हें तो जमा ए न्यू शर्म तार के गेर राखी है। अरे तू पीहर की भी कोनी, तू सासरे की ना। आ, इसे चाय पाणी पी ले बेबे। चुप रह, धणी बीर बात करे ना, तेरा मतलब के बीच में बोलण का? हैं? आंदे लागिन बस। इसका, इसने के मैं कहूँ तो देख। तो ठीक उठा है, और भी सुन जाओगे पड़ोसी, शर्म कोनी आवै तन्नै? ना, मन्नै कोनी आंदी शर्म है, शर्म तार के अपने घरां धर आई मैं भी, ठीक सै। फिर तो तेरा जरूर बस जाएगा, फिर ढूंढे। मैं बसाण आली अर मैं उजाड़ण आली, ढूंढ मेरा, तू कौन है? तू कौन है? आपका भाई गले लगी। भीतर चल। आजा भीतर ना। भीतर हो ले, अड़ै खड़े कोनी रहण दूं, भीतर हो ले। ले जा इसनै। ये क्या हो गया? भगवान, जमा शर्म लिहाज कोनी, आंदे साथ लागी लड़ाई करण। आज तो सीळा मौसम हो रहा सै, इसा रोज राख दे तो किमे बिगड़ै सै इसका, सांस आ जा ना, गर्मी मर गई थी जमा ए। ओ, डटिए रह, डटिए रह, इस गली में किस तरह आ गया तू आज? क्या ज्ञान सै? ठीक सै भाई। भाई, कदे कदे तो आना चाहिए थारी गली में भी। बहुत दिनां बाद में आया सै इस गली में, कदे दिख्या है कोनी। के काम पड़े सै? वो तेरे कान धर्मशाला कोन्या? हाँ। उनका उसमें बीलो बैठा सै भाई, और वो फार्म से भर के देने सैं उसतै। ये वोट बटाण के? हाँ, वोट आला है, न्यू फिर वोट कट जाएंगे। हाँ, कट जाएंगे तो। उसमें गांव का ग्रुप मारी सै। न्यू लिया भाई, इब तो बीएलओ चक्कर काटै थारे। फिर डीएम का, एसडीएम का चक्कर काटने पड़ेंगे भाई, इसा काम क्यों करा? अरे गाम की गाम मारया सै, फार्म भर के दे देंगे, फिर भाड़ा लागेगा। हफ्ता सारा हो गया, ये भी गौर करी इस बात की तन्नै? बालक थे वो, न्यू लिया बाबू हम दे आवां फार्म, क्यों दुखी हो? बस 70 काम सैं घर में, आलस पड़ जाए। फिर मैं न्यू लिया भाई, मैं जा सूं आज टाइम काढ़ के नै। और साची खेनो, एक बात तो भूल गया मैं तो, दिमाग में ही आगी, तू दिख गया तो, ना तो भूल गया था। बता भाई। और वो छोरी ब्याह रखी है अपने, रीना। हाँ, हाँ, हाँ। उसका तो घणा टेढ़ा काम सै, खतरनाक काम बतावै है। सब किमे आगे तो रख्या उसनै तो, किसे नै कोनी बख्श दी। सासू न, सुसरा न, घरआला न, पड़ोसी न, कोई आ जाओ आगे। भाई सतीश, बेटी तो देख म्हारी सै, फेर न्यू का राह की बात तो कही जाएगी। भाई वा जन्म तै छोली सै, के करां, भतेरी समझावां सां, इब भी गई सै, रोला माच गया था, झोला ठा के आ गई थी। मन्नै बोल्या बेटी यार पार कोनी पड़ै, पार तो तेरी ओड़ तै पड़ेगी। और कहवां थे भाई, तू तू मैं मैं बेटी हो जा ना, दो सुन लिया कर, के छोटा बाप की हो सै। दाम समझा दे, कई बार शिकायत आ ली मेरे धोरै तो, मैं तन्नै कहणे कोनी पाया वैसे। और बेटी की ये शिकायत आण लाग जाओ सासरे तै, तो पार ना पड़्या करै घणा दिन, कदे उजाड़ बैठा आपका। भाई, मैं तो सती उम्र भी ना लेंदा भाई छोरी की देख। हाँ, म्हारा घर बाण तो ले कही जा, छोरी दुखी, छोरी दुखी, मैं न्यू ले छोरी नै समझा कर। न्यू कर पूत के पात पालण में दी। तो एक बात बता, उठै जाके न कदे संभाले सके? भाई देख, मैं तो गया कोनी। उड़ै देख, जाके न चौधरी तै बात करे। हाँ, और बटेऊ तै बतला बैठ के न, इधर उस घर का तन्नै बेरा पाटे, एक दिन, दो दिन डटे। जे समझ में आ जा तेरे, ठीक है। न्यू के बेरा पाट्टै है, अर इतनी गलती तेरा बेरा पाट गया तन्नै भाई सै, तो दाम समझा दे उसनै। भाई समझाणा तो देख न्यू कहा करै, टाबर तो वा भी कोन्या, समझदार हो रही, भतेरी समझावां हां। धमका दे, दबड़का दे, किसे ढाल तो मानै। ले भाई, करां कोशिश भाई, न्यू कहा करै घर बस जागा छोरियां, नहीं तो उजड़ेगा खामखा। ना, ये अच्छे काम कोनी को बेटी, देख ले भाई, ये उलाहने ठीक कोनी ना। ना सतीश, जावांगे भाई, फेर कदे वो लिकड़ जा भी लो भाई, हैं? जाया इब्बत उड़ै। भीड़ तो नहीं सै धर्मशाला में, देखी हो? ना, कोनी, भीड़ कोनी, दोपहर हो रहे हैं, कुण पावैगा? आज वो तो आज सीळा मौसम सै, मान ले, अजीब। कोई एक आधा रह रहा मेरे बरगा, मैं भी कोनी करा के आया हूँ। अच्छा, फेर आ जा फिर तू भी। फेर आऊंगा मैं। घर नै जाए तो पैर ना पड़ै बेटी, टक्कर ले ले जिब डटैगी उरै, ना कोनी डटण दे या। मेरी बात सुणी, रण छोड़ के कायर भाज्या करै, हिम्मत करै, हिम्मत करी घर बसैगा। अर वा तो सही सी, चलो ले, किमे दुख सुख पागी नै, अशोक का ढूंढ न्यारा बणवा देंगे माँ। ठीक कह सै, न्यारा बणवा दें, कोई दिन में न्यारा कर देंगे, फेर न्यारा करके न्यारे बारणे बेटी, कौन किसनै देखा? क्या खातर बणवा देगा? रपिये भी तू लावैगा के बे, हैं? ले। अरे तो मैं और वो के न्यारा अलग थोड़ी सां। मैं न्यू कहूँ बेटी, राड़ तै बाड़ कर ले ना, वा ठीक सै। रोज के ये तो कोनी रहेंगे रांधण खाण तो। मैं तो भागवान की लाख 50 हजार रुपये भुगत लूंगा, या थारी राड़ मिट जा नै, उसका बणवा दूंगा न्यारा और वा न्यारी हो जाएगी। तो कमांदा कोनी उसका लोग तो, हैं? सारे रुपये आपे लगावांगे रे। अपणा ढूंढ तो देख ले, अपणा तो मुड़वा ले पहला, उसकी पड़गी तन्नै। जिसा सै, इसा ए उसका बणवा देंगे, और न्यारा होके अगला आपे कमावैगा। कमा लिया उसनै, इब तो कमाया कोनी सै, इब कमा लेगा आगे, हैं? छोटा सै वो, बड्डा ना सै। ठीक सै, म्हारे पै जिसा सारा लागेगा ना, हम ही लगा देंगे सारा बेबे, या राड़ मिटण दे। काम करदा ना धाम करदा मेरी माँ। अर एक बात बता, न्यारा हो पाछै भी उसकी दाब में रहूगा वो? मर तो आगी उसकी, उन्नै तो जीण भी कोनी देंदी वा। सारी हाण सिर पर नाची जा उसके भी। बेबे, अगली का खसम, अर वो उसका काम सै, हम कै दिन अड़ांगे, न्यू बता दे। जी तो म्हारा भी घणा ही बड़ा सै। न्यू बता माँ, थाम ए नी अड़ोगे तो और कौन अड़ेगा? पड़ोसी? जिसा जिसके लिख राख्या हो ना, उसनै भुगतणा पड़ेगा। बेरा उसका भाई आ रहा था, ओड़ै भी कोनी डटी, वा बेइज्जती करी जो ना करया करै, लोग भी देखण लागे। जी मैं न्यू कहूँ बेइज्जती करया तै किमे कोनी हुंदा, तन्नै चार कुहा ली तो तेरे के गुमड़े लिकड़ गए, अक तू छोटा बाप की होगी, न्यू तो बता दे मन्नै। तो मैं तो छोटा बाप की कोनी होई, फेर ये नाम लगावैगी के? मार तो हमनै बेरा सै ना। मेरा तो देवर है भाभी का इसा रिश्ता खराब कर दिया उसनै, जमा न्यू बेहुदी नै, शर्म ए कोनी आई। मन्नै सोनू रोवै था बापड़ा। रोवैगा। रिश्तेदार के करूं? गाल में बोलदी आई है, गाल में तै। कोई बात ना, उसकी जबान सै, चाहे वा किमे भी बोलो, थाम ए सीळा करके खा ल्यो, बळदा ना खाओ, एक के भतेरे इस घर में बळदा खाण नै तो। ठीक सै, मैं तो आज ती भी चुप रही हूँ, अर इब भी चुप रह लूंगी। हाँ, तो घर नै जाण की कोई जरूरत कोनी सै। चुप भली सै, अर आगे नाम नहीं ले देगी घरां जाण का। नाम को लेऊं, इब समझा दियो उसनै फेर, मेरै आगे नहीं बोलेगी बस। अगली बोलै ना तो तू चुप रह। कितनी चुप रहूं? मेरे सिर पर नाचेगी वा। तू न्यू समझ ले माँ, भाई इसनै सुणा ए कोनी। मैं न्यू कहूँ एक दिन ना बोलेगी, दो दिन ना बोलेगी, तीसरे दिन वा आपे चुप हो जाएगी कि या ए नहीं बोलदी। ठीक सै माँ, इब मैं चुप सूं, देखूं, देखां वा चुप रहूगी को रहवै। हाँ, तो रह जाएगी, ठीक सै। हाँ। कर ले काम, जा। मैं बाड़ में लकड़ी ले आऊं तोड़ के। हाँ, तोड़ ल्या जा। बादलवाई हो रही सै, सिलेंडर खाली और ना हो रहा। क्यूकर समझावां भाई, कसूता सांग हो गया, जान रास में आगी भाई कसूती है। या इतनी जो नरमाई खच्चै ना, इसी लुगाई अपणे गाम में कोनी। अरे तो फेर नरमाई खच्चै तो बुरे क्यों बांडण लाग रही है या? अर फेर बांडै सै तो उसकै आगे बोलै, फेर या म्हारै आगे बोलगी के ले भाई? एक तो न्यू होगा, हम इसकै सेती बोलण लाग रहे हां, तो जिद न्यू कह भाई माँ बाबू नै उसकी स्याह दे राखी सै, अर हम खुद ए चुप रहण लाग रहे। ठीक सै भाई, मैं तेरे ताई भरपाई करन जाके आऊँ। हाँ, थाम ए लिकड़ जाओ इब, मर मारी। हाँ, के कह था? के कहूँ था के? छोरी नै छोड़ण खातर सोनू गया था, बतावै था, बोल्या, "बाबू जांदी है तो बड्डी को गळ में घलगी, लड़ण लागी।" अरे वो देवर भाभी सैं, घर में काम करें तो एक जगह खड़्या भी होया जागा, इसी बात ना सै। शक करणा बहुत बुरी बात होवै। अर शक सही हो, जब के करै बाळक? सही कोन्या ना अच्छी बात करै सै। ये कोई गलत होगा, वो सबकै स्यामी थोड़ी ना होगा, हैं? मेरी छोरी पागल है के, अक मोटा दिमाग सै। हाँ, मानूं मैं गात की थोड़ी ठाडी है, पर दिमाग बढ़िया है उसमें। वा कोई बात है ना, गलत कोन्या कहती। अर भूंडा आदमी है ना, भूंडे आदमी की मेर ले हैं वे, अच्छे की कोन्या लेते। तो इसी बात कोनी सै, तू भी दिमाग में तै काढ दे रही, तो घर भी बनाना शुरू कर दिया उनने, न्यारे कर देंगे उनने। हाँ यार, रांड। रह जाएंगे सुथरी ढाळ। फिर भी ना रहवै, आदत आले की आदत कोन्या जावै, समझ गया? बेटी तो मेरी न्यारी हो जाएगी, फिर और खुले दरवाजे होंगे। मेरी तो मानी कोन्या इस हरामजादी ने, ना तो मैं तो न्यू कहूँ, बेटी साझे मर रहे, सारे हटते फिरते देखी जाएंगी। अरे लड़ाई तै तो अच्छा न्यारा भी ठीक सै, च्यां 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 तो कोन्या रहेगी तीसरे दिन। के चा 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 चा, छोरी का जीणा हराम कर राख्या है। मैं तो मरी उस ऊत कुड़ी के जिसने यो रिश्ता करवाया था। अरे के रिश्ता का तोड़ा कोन्या था, पर तेरा ना, तेरा भगवान की बेरा ना के दिमाग दे राख्या तेरे में, तन्ने कती छोरी की दया नहीं आई। दया मन्ने बेरा कोन्या, अपनी छोरी छोली सै। सुण के राजी कोनी है किमे भी। वा एक बात पड़न दे के, ये बाड़ हफ्ता के बाद डटी होगी, मैं 10 दिन की मैं डटी सै। किस तरह बोल थी सारे तै? नू तो देख ले, अपणा कान कोन झांका, पर दूसरा कान झांका सै। और बेरा के होया करे, बालक का सुभाव हो जाया करे। फिर अगले ने भी इतने दिन हो गए, उनने भी तो अंदाजा हो गया होगा, अक इसका भाई इसा सुभाव, उस तरीके तै बात कर ले। सुभाव बदल ले, अगर घर बसाणा हो तो, और जिस ना बसाणा है तो किसा राखी जाओ भाई। या बात तो ठीक है, इब सुभाव की बात सै, ये म्हारी बहू है, कितनी सीळी है, एक रीना है, कितनी तत्ती है, हैं? न्यू कह्या करे, सीळा आदमी होगा ना, वो ले लिकड़ेगा किमे, और जिसमें यो है ना, यो लड़ाई आला हुनर होगा ना, वो आदमी हार में जाया करे। या बात मेरी बेटी तो कोना समझती, और मैंने उसकी बहुत घणी कोशिश कर ली, वो उल्टी मेरे खइया चढ़ जावे है। जितनी हो सके ना, अपनी बेटी ने प्यार तै समझा ल्या, घणे बढ़िया रहांगे। आजकल तन टेम तन बेरा किसा चाल रहा सै, घर ने बैठा देंगे, लोग हंसाई हो जाएगी। कोई ना। हाँ। इब अपनी तू तू मैं मैं कोनी होंदी, कई बार तू करड़ी बोल जी, मैं बोल बाला हो ज्या सूं, मैं बोलूं जी तू सुन ले है, न्यू काम चाल्या करे, ये दोनों ही बराबर के हो जाए तो कौन है खांडा पर सवा खामखा। अर वाड़ा आ तो जा सै, मन्ने न्यू डर लगी जा है, कदे बहू ना ठाडू बोलण लाग जा, कदे बहू ना इसके स्यामी हो जाए। मैं तो न्यू लुकती हांडी जाऊँ हूँ, न्यू बचाती हांडी जाऊँ एक दूसरे ने। या बहू सीळी सै, सारे मान सम्मान राखै सै। आज तक बेचारी है ना, स्यामी कोनी बोली सै। बाबू, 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 रोटी खा ले, सब किमी है। ताता पाणी, लत्ते रे टेम पर मिले सब किमी। आज तो इसकी सासू ससुरे भी करते होंगे, पर मानती कोन्या। और मन्ने इसने न्यू कही थी, मका बेटी देख, पीहर में और हिसाब होया करे बेटी का, और सासरे में और होया करे। थोड़ा हाथ न ढलना पड़ेगा उनके अनुसार। न्यू बोली, बोले, मेरा हिसाब तो ढलेंगे तो ढल जाएंगे, ना तो मन्ने के ऐसी तीसी करी है। हाँ ना, किसकी क्या खातर करी थी? आड़े बैठ जी पीढ़ा काट के ना, हमारी छाती मूंग दल गई है। कदे खिन्नू छोरी घर ने बैठी सै। सूरजभान की छोरी आ रही है, माड़ी सी कहा सुनी में आई थी, अगले ने तलाक के कागज भेज रखे। फिर यो डर मन्ने लागे सै। बता, कल वा उसकी माँ रोवे थी मेरे आगे। मैं बोली कि कब है ना, बोल्या, मेरे जेठ ने एक बार इसके बाबू गेला उनके घरां चल्या जागा, छोरी के सासरे। सतीश और की रिश्तेदारी, सतीश मेरा कह था, न्यू ल्या भाई देख, छोरी तेरी ने घणी छोम बोल सै। सारा ने लबड़ धक्के ले रही सै बातों। फिर क्यूकर समझाऊं उसने? इब कना आ जाएगी जब समझा दूंगी। इब कहाणी की न्यू कहाणी, आड़ा हांबड़ नहीं कोन दिया, न्यू कहाणी पड़ेगी। जिब अक्कल लागेगी। न्यू तो के बालक ते नाट्या जा है। ना फिर घर ना बैठा ली, फिर ना पूजा पाठ कर ली उसकी। तू एकदम तो कह देगा कि मेरे घर ना आइए, बेटी है तेरी बात। अरे बेटी तो सै, मैं भी समझू इस बात ने, फिर यो हिसाब कोन्या, सब किमी सिर पर धर ले। हाँ तो कोई बात ना, जब क्यों बीपी हाई करे है, मैं समझा दूंगी और करड़ी करड़ी कह दूंगी, कन मैं भी के करूँ, हंसण लाग जा उस गेल्या, फिर वा नौटंकी करण लाग जा, मैं भी के करूँ, बालक सै। बालक सै ना, शुरू तो लाड कोड प्यार घणे कर लिए, सर पर चढ़ाई दी। तो अपने बालक के विरोध कौन करया करे, लाड करया करे। बालक नहीं, हिसाब तो रखना चाहिए। वो बालक के ऊपर होया करे, वो उसका फायदा ठावेगा लाड प्यार का, अक उसकी इज्जत रखेगा। वो तो बालक के ऊपर बात सै। ये तू अपने बालक ने भूंडी शिक्षा थोड़ी ना देगा, मैं थोड़ी ना दूंगी। अरे भूंडी तो कोई कोन देगी राजी, कौन देगी राजी? बस बात सुन ले, जो कह दिया ना वो कह दिया। यो हक तो न्यू ही बनेगा, जै तन्ने रहना हो तो रह ले, ना 21 बार कुआं में पड़े। एक तलाक कोनी रहूं, हैं? अरे इब ती तो जाया करती, उल्टी आए जाया करती, इब जाऊंगी ना उल्टी भी नहीं आंदी हूँ, बोहड़ के बता दी है। हाँ, ए भगवान, इसने न्यू कहूँ आमंत्रित करिए। घर तो मेरे हिसाब किताब ते बनेगा, जुकर मैं चाहूंगी, जिसी टाइल मैं चाहूंगी, जिसी ठूंठी मैं चाहूंगी, जितने कमरे मैं चाहूंगी ना, वो मेरे हिसाब ते बनेंगे। मेरा घर बनन लाग रहा है। के बात है, तेरी दादी की पलटना है, हैं? फालतू ना बोले। बात सुन ले। फालतू ना बोले। इसा कोई भाई नहीं सै, अक अपने पैसे लगा के न तेरा हक बना के न्यारा देण लाग रहा सै। क्यों? तू पैसे ल्यान्दी यार हो? के एहसान कर रहा है फिर यो? सबके कुंडली मार के बैठा है न्यू। ए, के कुंडली मार दी इसने, न्यू तो बता दे, के दाब लिया इसने न्यारा ए? के मैं दाब रहा है, चौधर इसके हाथ में दे रखी तुमने। हाँ, तो बड्डा सै, बड्डा सै, चौधर करेगा। पड़ेगा, मैं ना मानती किसे ने किमे। मैं न्यू कहूँ। मैं तो बड्डा ना कोई भी, ठीक सै। मैं न्यू घणी यमराज ना बने ना बस। हाँ। बहुत हो लिया है। कमरे दो सै और बीच का दीवार काट लियो, और वो भी अपने पैसे की। क्यों काटना है? मन्ने रहने ठिकाना कोनी, मेरा पीहर रहा, मेरा भाई भाभी रहे, मेरे माँ बाबू रहे, हैं? थारे ताण रहूंगी। चाल जाएगा के तेरा, पीहर बीर दिखी जा। मेरा तो चाल जाएगा, तेरा कोनी कहीं जोगा। जब तो तन्ने बुलांदे कोनी, बेहुदी होई पड़ी तू अड़े। के या? जाके कोनी बैठती, सुनगी, घर मन्ने बसाणा आवे सै तेरे। रहण दे, बसाणा आवे सै, दो दो खसम कर रही है, रुक, मन्ने बसाणा आवे सै। या तो सौ सौ खसम कर रही है, तन्ने मतलब सै के रांडे। बात नहीं, बहुत बोल गया ले। पर मैं कोनी इसका क्या ना बोलना मन्ने, यो ठाया झोला बता, क्यों माथा मारना मन्ने? भाई रे, गेला जा इसका। इसने बसाणा बात सुने। अगला ताई मैं न्यू कोई ना कहते, चुप ना, गिट्टी में घुसा दे। मैं नहीं घुसा, डटिया, मैं डटिया। मैं गुई चले जा, खड़ा रह, जेरी सा, हाँ। फिर फालतू बोले है मेरे। देख है। इससे मैं बातें नहीं करती। बातें नहीं करती तू। तू इसका गेला चले जा, हर अगला ने संभलवा दे। हम चक्कर हाँ। से, तू ना बोले, चुप हो जाए, मैं न्यू कोई ब्योंत नहीं है। चुप कर ले भाई, भाई। ठीक है, तेरा जाना है ना, तो चल रांड छोड़ के आऊंगा मोड़े। हाँ। हाँ, चल तू एक बार मेरी गेला, तेरी सोड़ से नहीं बरवाई ना, मेरा नाम भी रीना नहीं। तू मेरा पुल जड़ पड़वा दे, गंजा, ठीक है? हाँ, हाँ, हाथ ना चूड़ी ना पहर रखी मेरे भाई ने, मेरे बाप ने। मन्ने भी ना पहर रखी। पकड़ी ना। ऊपर से लेकर नीचे गट्टे से जंगवा। आगे ना, आगे ना ले। हाँ, तू जा। खाने होगी, होगी ना राजी, आज ढूंढ जुड़वा के मेरा। आप उजाड़िया तन्ने खुद ने। तन्ने जुड़वाया, तन्ने। हाँ। दूसरा किसी का कोई को जुड़वा। नाम कर डालिया एक। हाँ, लगा लेगी, चल, हाँ। जा, देख आ रे। देख लिया के? देख लिया, न्यू जलूस काढ़ रख्या इसने, जमा शर्म नहीं, उघाड़ पड़ा कर रख्या जमा। खोजे कोनी। बिठा रखी चुप। और के उघाड़ा होया करे। चेपी लगा ले अपना मुंह का, और चुपचाप बैठी जाओ, नजारे देखी जाओ, कौन के कर रहे हैं। चेपी लगाण में भी कसर कोन छोड़ी। ये तो हम ही इसने कहा भी के। कोई बात बोल गए, ये तो बस है, मैं न्यू कहूँ, भोब रखे दो टूक होण हो रहे हैं बेबे। क्यों लोगां ने स्वाद दे रखे? जब तो तेरे सिर के दो टूक हो जाए है, वो बोला जब तो ना होंदे ने। लगाया काला कोन लागदा। ए, हमने बेरा सा कौन किसा सै, और वो गया ना छोड़ण ने, संभलवाया को उनका घर ने। और तेरा आदमी तेरा गेला रहा, क्यों भड़क ले रही है तू इतनी उसकी? तो आदमी तो गेला सै, तो दिखा सै, या बळद सी जब गुड़ पड़े मेरे गेला, बात ना दिख दी तने। अरे तो भौंकणी है, भौंकी जांगे, तेरे पर भरोसा सै मन्ने। भरोसा हो लिया, इस घर में जीणा हराम कर रखा है, एक दिन भी सांस कोनी आण देंदे। ठीक सै, छोड़े हुआ सो के, आराम तेरा सल है, आप संभालेंगे अपने। कल फिर बाज जाओगी आड़े, चल के फिर वही तमाशा। उसने उसका साला ने और उसके ससुर ने बुला के और इसका ढूंढ तो न्यारा बना दिया, इसने न्यारी बैठा दिया उरे। कौन है डटाया? ढूंढ में भी कोनी बसाया। आगे आके देखांगे। आजा, आजा। ठीक है। ठीक है। बसाणा होंदी ना तो आवे कोनी, ठा ठा के झोले। ल्यो जी, या ल्या के संभला दी थारी छोरी, या चाहे कुआं में पड़ो, चाहे झेर में लकड़ो, चाहे किम्मे भी हो चाहे, ठीक है, ये मेरा पे कोई उलाहना नहीं होना चाहिए। तू खड़े खड़े के सुणन लाग रहा भाई? जान दे ना ऊपर ते नीचे, तन्ने बेरा लाग जा। क्या तो जान दे? छोरी, के बोल रहा है? हैं? शर्म नहीं आती तने? माँ तै मेर लियो थी, इसका मतलब यो कोन्या अक तू जेली ठाकर पटमेली करेगी। मेरी गलती ना है सारी के कुछ। तेरी गलती है सारी। लुगाई आली तेरे मां एक भी बात कोन्या। मन्ने तो न्यू सोची अक बालक सै, समझ जाएगी, समझ जाएगी, पर तू तो कती सिर पर तै खेल गई। पड़ोसियां का हमने न्यू बता, थारी छोरी उड़ै चलत्तर कर रही है, हैं? अरे बोल्या करें, साफ सिर का बोल्या करें। तो मेरी गलती ना माँ, तू किसकी बकाई सिखाई मारी है? ए, फिर तू तीसरे दिन झोला ठा क्यों आओ, न्यू बता देना, अपना बसा लेना अपना। पड़ोसियां क्यों नाम लो? अच्छी बात सही है। ए, इतना पर राखियो तो मैं, इसका बर्दाश्त कोन्या। देख, इसका ना हाथ करण की कोई जरूरत कोन्या, ठीक सै? तन्ने भी पूरी कोशिश करी है। अब देखा, माँ बेटियां के, इनके सासू बहुआं के मन पाट जा, पर म्हारे पाटे कोन्या, ठीक है? छोरी कोन्या तू। अब तू मेरी ही माँ होगी। माँ तेरी हूँ, पर हिसाब की, बेहिसाब में तेरी हमरा कोनी लूँ मैं। और किसकी बात करे है तू? अपनी जिठानी की? वा भले घरां की है, जिसने अपने घर के ना बुलाए तेरी इन बातां पे, ना तेरे मुंह न छेद कर जा है उसके भाई, समझ गई? ना। कड़ा तू ब्लेम लगाण लाग रही है, हीरा बरगा बटेऊ है, तेरी इतनी जिद पूरी करण लाग रहा है, ना तो 1 मिनट लागे, जा सुसरी, तन्ना और बतेरे, तमन्ना और बतेरी। और घर की जगह घर बनवा दी, अपना रह लियो भाई आराम तै, और क्या हुआ है? न्यू थोड़ी ना, अगर तू सिंगा माटी ठावेगी। तो वो घर भी मेरे हिसाब तै ना बनाते। तेरे हिसाब तै कुछ ना हो, इनका हिसाब चलेगा। तू इनके घरां जा रही है, ये तेरे घरां कोन्या, अब तेरा हिसाब चलेगा। तू तो ताजमहल की कहानी, कितना बन जाएगा? या तो सीधा सीधा न्यू कहा है, मेरे हिसाब टूटी लागेंगे, मेरे हिसाब तै फर्श होंगे, मेरे हिसाब तै मंडेरे होंगे। जितना इनका जाथर सै ना, उतना करेंगी। ठूठिया का नहीं ब्योंत सै ना लगवाण का, तन्ने बाल्टी ठा के धरनी पड़ेगी बाथरूम में, नहाण ताई, ये कोनी धरें। समझ में आई बात? लुगाइयां आली आदत सीख ले। ये बेटी है ना, बेटी आली छोड़ दे। तो रहण दे माँ, तू भी कित तेरा माँ आली कर रही। मन्ने वे माँ भी देखी है, छोरी नै आंदे के साथ छाती कै ला लेवै, अर अगले की कदी न्यू घिसणी काढ दे। ए, माँ है ना, अपनी बेटी का उजाड़्या करें, मैं कोन उजाड़ूं, ठीक है? अर बेटा मेरी बात सुन, म्हारी ओड़ तै नौ हाथ की सोड़ में सो, गलती तेरी नहीं आणी चाहिए बस। जै आज पाछे या किमे करै अर जै उल्टी सुल्टी बोलै, तो म्हारे तो दरवाजे इस तै ही हैं बंद। माँ। हाँ। हाँ, काट के बेशक दाब बेशक दाब दियो। जी, मैं तो देखो छोड़न खातर आया हूँ, मैं ले जाण खातर कोनी आया। ना बेटा, हाथ जोड़ के कहूँ, म्हारे का तो देणा पड़ेगा तन्ने। इब का फेर ले जाए इसने, इब का। सुणे, जै या सुधरण की हाँ भरै है तो। मैं के कह रहा, उल्टे जाऊं? हाँ, उल्टा जाणा पड़ेगा और इब्बे जाणा पड़ेगा। ना, ना जाओ तो कोई बात कोनी, तू अपणा झोला ठा, म्हारे तै जा, म्हारे लेखा कित्ते जा। तो मैं के जाऊंगी, किसी में बेइज्जती करण लाग रहे तम मेरी। बेइज्जती कोना करते बेटी, तेरा घर बसवाण की पूरी कोशिश करण लाग रहे हैं। न्यू बता दे, अक आड़ै आके बैठ गई तो तेरा बाप क्यूकर राख लेगा तन्नै ब्याही थ्याही नै? और जब तन्नै दूसरी जगह गाडांगे तो के गारंटी है तू उड़ै रंज जाएगी, अक वे तेरी दाब बोट लेंगे? काम तो उड़ै भी करणा पड़ेगा। काम तो उड़ै भी करणा पड़ेगा। कोई तेरे मन की ना करे, समझ गई? यो तो भला है कि बेटी, चाय पाणी बणा दे और पी पा के फिर चले जांगे इब्बे। और रही बात तेरी भाभी की, पाछे तै न्यू कही जा है, माँ, दुख नहीं होणा चाहिए छोरी नै, बुला ले, दुख नहीं। हाँ, तो ठीक सै, चली जाऊंगी, पर इन्नै न्यू कह दे, न्यू छाती चौड़ी करके न्यू नहीं करेगा मेरी गेल्या, कदे न्यू कहवै, देख गई थी मुंह बणा के नै, हैं? आगी ना उल्टी गेल्या, इस तरह की नहीं सुणूंगी एक भी, और ना तेरे घर की सुणूंगी। या बात कहण तै कान पकड़ देख बे, अक कोन्या कहूँ। ले बस है, देखिए। अरे एक काम कर, तू एक बिना उस घर नै जा, अर एक बिना आड़ै मैं डटूंगा। हाँ, न्यू कर ले, देखी जा। इस बिना मेरा जी कोन लागै उड़ै। फिर आड़ै क्यूकर लाग जाएगा, जै इसनै छोड़ देगी तो? हैं, फिर म्हारै कुचरणी राखिए, अक मन्नै तो उसकी याद आवै है, मन्नै तो अपणे घरां जाणा है। ठीक सै। वो मंगा ले, देख। भाई धोरै बंदूक थी वा। ए बा, मेरी बात सुण, और आराम तै बैठो, चाय पाणी पियो, रोटी टुक्का खाओ, बढ़िया तरियां अपणी माँ नै ताण ल्यो और आराम तै घरां जा। इब का फोन आवै तो हंस कै आणा चाहिए। हाँ। कदे माथे में त्योड़ी गेर कै आवै। ए माँ, ठीक सै माँ। बटेऊ नै रोकांगे रात रात। रोक ले जे भाई। आ गई मेरे ले जा बैठक में। आ जाओ। तो राम राम जी। मेरे तो आ गया समझ में, तुम भी समझ लियो। जिस तरीके का बर्ताव मन्नै करया है, चाहे मेरे सासरे आले गेल्या हो गया या मेरे खुद के धणी गेल्या हो गया, तो उन चीजां के रिजल्ट कुछ इस तरीके के निकलने चाहिए। अगर मेरी माँ आंते के साथ मन्नै छाती के ला लेवे अर न्यू कह देवे, रैली काढांगे थारी, तो मेरा घर कदे भी नहीं बसे। अरे मेरे परिवार ने मेरा घर बसा दिया दो कड़वे बोल बोल के ना। अगर अच्छे खातर वे कड़वे बोल बोले जावे ना तो बोलो, न्यू मत देखो कि थारी अपनी औलाद है, तम इन्नै किमे कहोगे, कहोगे। और सब नै न्यू बेरा हो है कि मेरा बालक किसा है। हाँ। तो अपने बालक नै थोड़ा हाथ दाब तले राखो, इसी कोई बात नहीं होती। घर गृहस्थी में हो जाया करे छोटी मोटी बात, घणा दिल पर लेने की जरूरत कोनी। छोटी मोटी बातां में आके ना घर टूटे आज के टाइम में, कोई बड्डे लफड़े कोनी होते। हाँ। उसने मेरे ती न्यू कह दी, उन्नै मेरे ती न्यू कह दी, हैं? इन्हां बातां में घर बर्बाद हो जाए। अगर स्टोरी अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।